त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बहुत दिन के बाद फिर से मैं व्लॉग डालत हूँ, जो कि आज के हे विश्वकर्मा जयंती। हाँ, 17 तारीख को रहिस हे विश्वकर्मा जयंती के पूजा। त हमन करत हन हमर गाड़ी मन के पूजा, त पूरा पूजा के तैयारी कर डारे हन। देख सकत हो संगवारी हो, ए दे नोनी हेबे, अउ नोनी ह पूजा के थाली पकड़े हे, मतलब ओमे माला अउ प्रसाद वरसाद मन हेबे। अउ ए दे नोनी अउ दीदी ल देख सकत हो, एमन तैयार नहीं होए हे, काबर कि दीदी ह नोनी ल घुमाए ले गे रिहिस हे, त मैं कॉल करे रहूँ कि आ दीदी तैयार होबो करके, पूजा करबो करके। अउ जो कि हमन ह रात में पूजा करत हन संगवारी हो, दिन मन, काबर कि हमर यहाँ के जीतू भैया गाड़ी ल धुलाए गे रिहिस हे, तो नहीं करे रहे, सुबह कन करबो बोलत रहे, तो नहीं कर पाए ना। देख सकत हो मैं ह साड़ी पहने हूँ, काबर कि पूजा मुही करना है करके। वैसे तो पूजा सबो की करबो, लेकिन थाली ला मोला पकड़े बोलत रिहिस हे जीतू भैया, तो मैं ह करूँ संगवारी हो। अउ ए दे मैं साड़ी ल जल्दी जल्दी पहने हूँ दीदी के आज तक से फटाक फटाक। पहली बार मैं साड़ी ला इतना फास्ट पहने हूँ, काबर कि उतना जल्दी फास्ट हमन पहने नहीं आए साड़ी ला। त संगवारी हो, हमन हो गए हन तैयार, अउ हमन अभी करबो हमर विश्वकर्मा जी के पूजा, हमर गाड़ी मन के पूजा करबो। अउ आप सबो झन ला विश्वकर्मा जयंती के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। अउ जो कि गाड़ी मन ह तो विश्वकर्मा भगवान के स्वरूप होथे, त हमन अभी पूजा करबो। अउ कोन कोन कर संगवारी हो, तो चलथन हमन ह पूजा करबो। हाँ, जय विश्वकर्मा भगवान। आप क्या कहना चाहते हैं, आप बता दीजिए। फूल भी छीट लिया, स्वास्तिक बना लेते हैं। ले दीदी, आ ना। ले धरन जी। लेकिन ऐसे बीच में बनाबे, एकर बीच में। धरते बनाबे कभी? बनाना मुश्किल तो है। एक नान चिकना। बड़े जान बनाना कैसे? तो आज ये कर दिया बच्चा। एकरा पेट्रोल वेट्रोल का माथा कर पड़ा, नारियल फोड़ दे, नारियल फोड़ दे। कहाँ नारियल? ये पानी। कैसे करूँ? नहीं, मैं फोड़ दे, ऐसे करके। तेरा तुम गाड़ी में नहीं? या, तो गाड़ी से तो फोड़ देना, ये जो फोड़ दे। फोड़ के चढ़ा दे। त संगवारी हो, हमर बड़े गाड़ी के पूजा कर डारेन। अब बारी हे हमर दोनों गाड़ी के पूजा करे के, जीतू भैया के बाइक अउ दीदी के स्कूटी के। त संगवारी हो, चलथो हमर गाड़ी मन के पूजा करथन। ये ले ले। लगत कब नहीं टीका का सिंदूर के बढ़िया बनते हैं। ये ले ले। क्या सब्जी बन रहा है? ओए गुड़िया, हेलो। जा, जा मामा कर दे। ये तो घुमाई बड़ा पसंद करथे, सब जगह चले। घुमाथे त सबके पास चल दे। चेहरा ल देखत ओकर। अरे, शांति है। कौन है, कहात होही? त संगवारी हो, हमर गाड़ी मन के देख सकथो, मस्त पूजा कर डरे ना। हमर गाड़ी कितना प्यारा लगत हे ना, काबर कि हमर जीतू भैया गाड़ी ला धुलवा के ला हे, सबो गाड़ी ला मस्त धोए। बड़े गाड़ी अउ अपन गाड़ी ला ऐसे धुलवाए ले गे रिहिसे, अउ वो वाला स्कूटी ला, दीदी के स्कूटी ला घर में धोइसे अपन ह। अउ संगवारी हो, प्रसाद बांटे बर अभी बाकी हे, सबो भैया मन एक नहेबे त ओमन ला बांटबो हमन ह। अउ मैं ह नारियल ला ऐसे चक्कू में निकाल के ला लेथों संगवारी हो, काट के छोटे छोटे मस्त, फिर ओकर बाद प्रसाद ला बांटबो। ये दे प्रसाद ला काट डरे हंव संगवारी हो, ए नन्हा मुन्ना मन ला देख सकथो, मोर पाछू पाछू घूमत हे, मोला प्रसाद दिही करके। त मैं ह ओमन ला पहली से दे डरे हंव संगवारी, सबले पहले मैं लड्डू लूसी ला प्रसाद दे हंव। अब बाहर में जो भैया मन बैठे हे, ओमन ला प्रसाद बांटबो। त संगवारी हो, हमन ह कर डरेन पूजा। आप मन कर डरे कि नहीं? अउ वैसे हमन ह रात में करत हन, काबर कि सुबह करबो बोला तेन तो हमर यहाँ के जीतू भैया गाड़ी मन ला धोत रहिसे, अउ मतलब धुलाए गिसे, खुद धोइस भी हे बड़े गाड़ी ला, फिर अउ घर में गाड़ी हे ते मन ला। अउ हाँ, आप मन सोचत हो कि मोर चमेली कहाँ हे करके, तो मोर चमेली बेचारी गाँव गे हे, मतलब भानु भैया अउ भाभी ह तेंदूकोना गे हे, तो वहाँ लेके गे हे। तो पूजा नहीं कर पाए मोर गाड़ी के संगवारी हो, अच्छा नहीं लगत, काबर कि पहला साल हरे विश्वकर्मा पूजा, मतलब मोर गाड़ी ले हूँ तेकर बाद, तो पूजा नहीं कर पाए, अच्छा नहीं लगत हे। मम्मी ला बोले रहे हूँ, वैसे कॉल करके नोनी ल भी बोले रहे हूँ कि पूजा कर दूँ करके, तो मना करिसे। तो मिस you चमेली। तो साथ में रहतिस, सब कोई एक साथ पूजा करतेन तो अच्छा लगतिस। तो कुछ सुन्ना सुन्ना लगिस हे, मोर गाड़ी नहीं हे ता। तो मिस you जी। तो संगवारी, आप सबो झन ला एक बार अउ विश्वकर्मा जयंती पूजा के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी, मिलथन अगले व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी, हर हर महादेव, जय श्री राम।